बेवफा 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 निकली है तू। ओह घामा में आओ तो मैं पसीना पसीना दे हो गल। रुको तनी एहिंग में आराम कर ली ओकर बाद जाके काटब। दिन भर कटिए न करे के बा। एक सुबेरे के गइल आवे के बाद 4 बजे शाम के 5 बजे जब ले किरिन ना डूब जी तब तक से नहीं खे निकल के खेत में ले। देखो तनी कि आज घर ले आवे ला सकिना अकेले भेज दे तना जाके हम ढाठी देही अकेले सारा बा मोबाइलो रिचार्ज नहीं खे न तब लगा के वही में गाना देखती आ न तो हॉट वीडियो लगती वही में देख के मनोरंजन करती धो देती धान में मोबाइल वीडियो चालू करके आगे भीतर आ काटा जीती नहीं एकदम लौकत जाती भीतर तक से एकदम पूरा न मजा आई। तो ये का करब सोचल काम ना होखेला। हरी मर्दी होई कहाँ जाती है झाड़ झुर के सब जाता खेत पतई जाती है घरे का रे का हो? अरे कहाँ गिर रही हरे हाय कहाँ गिर रोडवा पर न पुआरा रहल आ केला खा के बिक दर रही जानता छठ उठ के लतवे छटा गोइला वही पर गिरत चताक से का हो पुआरा वाला का बाजल बा केरावा पोड़ रहला कि माने छील देले रहला हस टाइटे रहल हो यही से न ज्यादा चामावा टाइट रहल केरावा त खा पुआरा लगल बा हो ना रे छूट गइल तनी देखा तो होई तो झाड़ दो ना हम गांव घर के लइकिन के ना छुई ना। अरे मारो आय मारो पीछे बा भाई तोरा कमे को नजर आवत न राम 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 छी छी गांव घर के लइके भाई न लगे सरे पागल हड़ का कहतन के तेरे हाथ वाले मारो तो गिर जा पुआरा त रा ढातड़ो ना कोई देखी त का कहि के ओकर तले पोछ घुरावता पोछू आहा हम पोछी ना हो तू लेटाइल बड़ू हम पोछी भाई बड़ू ढेर छछलोल बैठा चुपचाप आना त जा घरे अरे कपड़ा में बैठबी का रे अरे का हरी कहाँ जात बे जा तनी काटे जंगर चोर कहीं का हां जांगर न चुरावतड़ ओ का हई लेके हंसुआ या तो एरे बैठल बड़ा काटे के रही त खेत में न जीतो था गइनी अरे ढेर दूर आवत न देख तनी घर बा कहां आ खेत बा कहां बा तार बियाह ठीक हो गइल ना अगुआ भागल सन कट गइल ठीक कइल सन बार झरता के कर हमार हेने के देखत न झर गिलबा हेनियो के झर गिलबा छिलवा ले हो करो झरता कहत चल दवाई ले चलेगा त सुनते नहीं के सासुरा के कर झर जाई न तब सुनाई के कर हवे एगो हमर दोस्त ह बताई ना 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 धरम ना धर बता ना धर बियाह कट गेल तो बढ़िया हो गइल ऊ कहे रे याद कर भोज भात ना खैतू का जाना तारा बियाह में तब हां एगो बात कही का कहू एगो का दूगो तीन गो चार गो जेतना कहे के बा कह दे कह दे हां कह दे कहू कह दे पागल है रे हाँ वो प्यार में के करा काहे के बता दी ना जाए दे हमारा ले का बतेबी दूसरा ले प्यार करबी हमारा ले बतेबी तो कौन फायदा बा ओकरा ले जाके बतेबी तो निक लागी तोरे से तो करी ला ए हां रात भर के जागल लड़े का रे रात भर जान जो कि आज फिल्म देखले बानी। कौन फिल्म? मैं तेरा इश्क में पागल हूँ। देखा लेकिन में पागल दूसरा रह हम ना रही ढेर बोलता पागलपन तार छोड़ा दे तुरंत ही। अरे का रे लौकत नहीं है का? अरे ई के हो? के जानी कहाँ के हम नहीं खींची। चुलबुलिया करे तो अरे करे बैगनवा ये कहिया तना चक्कर चला था चक्कर सियानी छोड़ा था बाबूआ जींस। अरे ये मत देखाई तो ना चक्कर कहिया चला था ये पहले बतावा सा। बहुत दिन से बचपने से करे रे आए तोर बाबू कहने तोर भैया कहने की बड़ा शरीफ है और तना कहिया के चक्कर चला था खाए तार जाना जरूरी बका बियाह करवा दे बका हमनी के। ए का सोचता रे? बियाह भइल बा चक्कर न कर नहीं के चलत कैसे बियाह भला इनसे देखा दिमागवा होश में बा कि ना? तू पहले चुपचाप रह एकदम बोल मत ना बात करे दे। अरे का ऐसे बियाह भल बा ना तोरा से हमारा से हाँ तो से हम बियाह करब। हे छकछूनर कहता कि तो से बियाह करब बकलोल तोरा से हम बियाह करब रे एजा हमर बियाह भइल बाटे। 2.5 फुट के बाला भेटाई चाहरा ले ऊ देखा
तो से भेटा जाला। हमार दूसरा ले बिया हो ओकर बिया हो गेल बा अरे। गांव घर कहिए ना का बेटा रे पूछाऊ छे अच्छा रुक रुक तोर रुक। नेटा चला पूछे तो कभी तो तोरे पूछ भैया दी। से नेटा तोरे बाऊ से तोरे भैया तोरे बाऊ से जरूर चलती कहब हम। का चल कहबे रे बतिया ले लुलु कर ले। चल चल बतियावत है। चल तोरे भैया से। हम समझता नहीं ई बाहर में रह के बिगड़ गइल बा। हाँ, तो चल चल चल। अरे जो ना त लागा मारे न त कुल तोर बुद्धिया घुस जाई। कैसे चलता हो देखो तड़ू का तू मुख टुइया निहन बाटे त कैसे चलो? भांटा में लुका जी त ना लौकी ओकर नामो है बेगनवा न। कह तो कहिया ले चक्कर चल ओकरा मालूम नहीं खे गांव घर के बारे में तो बोला चली बहुत दिन से बात ओकरा के चक्कर समझता देखो तड़ू ना इहे कहल जाला सरऊ लइका के बारे शहर में रह चक्कर के रहिल ह। शहर में रह के बिगड़ जाता रहसन। ज्यादा सोचे वाला बहुत कुछ सोचेला हो हमनी के उसे का मतलब बाटे हमनी के कोनो गलत काम करतन जा ना सोचे तो सन त सोचे द। आ कुकुर लेखा नोचे द ये तुर किवना के सरवरस्ती में बारे ही मर दे रे ई तो हमरे हो। ना इहो एगो अनहारा गइल अरे हाँ तू कहे करती रे? कुछु ना कुछ ना सारा जना त कि मो जाओ तोर से तो करे ले हाल चाल पूछत हो हमारा से कोनो नहीं से पूछत कि हां तू हूं यदि का करत हले का करता है मारवा तड़? ना बैठल बानी हां कह तड़ कुल त सो के झाल चाल पड़त रह। सुन गिला का तू का ही तो हव जना त तोहरो कान सांप के भइल बा मत पिहा तंचियो में गाज चल गिल बा कोची के रे? मुंह के पियनी है ज्यादा हो गया तो आजकल ना जूठ काट क के ले जीव त आदमी मांग के रास्ते में पी न घली हां अपन आराम न बात न बचल कुछ बा ना चाहत नहीं दही कहे बोलैले ना तो बैठ के बतियावे लगना जा। ना हमारा बुझाता अब तो दूसरे पर चक्कर जाता। ए कोची है? तू नहीं तो का कतना मार कल ही उमर तेरा छाटल दुश्मन हो। तो तोर लभर हई ए तू चुप हमार कुछ होखो। तू का बोलते रे बीच में रे? हां का कितना बार तहके माना के लिए बानी कि ओकरा से तू दूर रहो। छाका हवे का रे चलो ना मरिया में पता चल जाता सरू के छाका है कि का है। मड़ैया में का कर जाई हां सबूत ले लियो छाका है का। देखियो सरू के बुझाता तार दामा धले ले बा। सर्दी हो गइल बा मौसम सर्दी भइल खराब बा। चलता आहो कब के बैठल है? ए हो गेल आधा घंटा। का आधा घंटा? ए अरे बाप रे एगो बाप। काम कर ए चुप तू चुप। आधा आधा घंटा घंटा बैठ देखो केतना तोहरा ले बतियाए वाला आवत स हम जा तनी अपन काम करे सुना हमारा जी में काम नहीं खे एक तो बैठा का दिया ई सब बात जे ए फुसला मत ए भैया। कुल बुझाता नहीं कुल। हंसुआ दे रे भैया न तो कहीं कट फट जाई तो केस लगी हमारा पर हंसुआ हां हमारा तो सरू दुगो टेढ़ा मेरा केस लिखाई। ऊ कौन केस रे हाथ मर रहा दे भैया हाफ मर्डर में ना हम जाइब बहुत तू बोला तड़ा कौन चीज माने तू ना लड़की बतियावला का लिपस्टिक दे देले में तारा के मार के दूसरा को के दिखावे के कि अपने के। का रे तोर यार हकाई ना आ यार ना ही मार दे कहीं की। हां तो यार ने का तो से का मतलब है? अरे हम तो जानता हूं तू बड़ा शरीफ है रे आज तक ले तोर कोई ले चक्कर ना चलत हो ए चुप हम छोटिए को सही कर से लेला। ए सरऊ हाल चाल उल्टा मत समझिए। हाल चाल यो ला। हमार ले ले हाल चाल। खूब मजे केला तोरा का पता बा ककाली हमनी के मिल चुकल बनिया ना रे। अरे तू दिमाग स्कूल खराब मिले जब स्कूल में पढ़िया तरिया तो मिलत ना रही जा। तू चुप रह चुप ना बहुत रह तू हम बोला तवा सुन पहले का का बतैले जा आधा घंटा में। सही कहल बा कि सच जवना बताइयो। के जवना के ना सोचब ना उ बहुत दू अरे नंबर के चुप हो निकली। तू कतरा शरीफ हो तारा बारे में आ जानत चुप नहीं चुप तार गणिया में हम डाल दे चुप चुप कइले वाला कबेले त का चुप चुप रे तोरा उ कहेंगे एक त चोरी वाला सीना चोरी करतला है हां मारा भाई जे पसार के हाँ। चोरी दे हिम निखा जाना त पसार के मारबा धांस दे भई जाता ना। हां हमारे हंसू हमारे में धस दे ना हां वाह वाह ये कावन ची होता कौची होता मल तोरा चलते होता। हम का हमारा इनकारा मतलब नहीं खे जानला तो ना काहे कि तू बैठल हो कार मारे खातिर बैठल रह करा के जा। अरे सारा बा उल्टा सीधा बोला बे माद में वहीं फाड़ जी के पारा हां तो हमहू देखत हसुआ बरवा छील दे बौरी। दे हंसुआ हट छोड़ से काटा छोड़ छोड़ छोड़।
सुन हसुआ ए हम जात नहीं हो हाँ तो तोहरा जाने का- के बुझाता कि तोहरा एकरा से का मतलब का चक्कर अरे चलता जीबे हम- तो जो ना तोरा के कहनी है कि यार अरे अब देखू खेला करी बदल मत तू का हमारी लिए बुझाता ही से तरह के कह कि हमरा से पेट निके भरत बतिला से एको से बतिया देखा सारा तू मर जा। गई लागता कि हम हाँ? कुछ कहबो ना कहनी आई हम मर गई जानते रहे कि ये बतिया फिर आई कबो ना कबो आज को अदालत की तू जा तारा से प्यार क के हम गुनाह कइले बानी हे जे दुगो बात इनके से बतिया लेनी सोचत हो कि एकरो से प्यार करता है आज के बाद तोहरो से प्यार खत्म जो दूसरे ले कहली जो ए चुप का चुप करब चाहे ना करब तू मालिक हो के बात नहीं के सह पावत तात तोरी की जोइ जे मार दे लाठी से अरे त मार दे तरह के मुंह बुरे फूट जा मार दे जा सर वो करता हरदी लागे तू हरदी के बारे गाने हरदी लगा लो जा मॉल तोरा चलते भइले सरू कहीं बताओ बचपने के प्यार के देने ओकरा से सरू कहीं की तो हम का हम कहिए रे? सोचले 55 तक चली तू पा- बढ़ले है 55 का तू 60 तक चला उसे का हमारा मतलब है हम का भनी हम पहले ही तू ना काहे के हमर माल के बैठा के जब बतिया तले बोल कुछ तोर का ना लगी? कनिया कुछ ना कनिया हंसुआ ले ले बानी हम चुपचाप आके बैठल नहीं थाक गिरनी जात हई खेत पर तो काटे अपन मन ही आके बतिया कलियो ए सारा बात तोरा ले जितना बतियाई में तो हमरा हमको पैदल चल जाई जो भागे जिल हटू माथा नोच के धीरे बड़े हां ना किरो तसे बतियावता निहुरा मत हमारा का बा ना ना तो सोच ल का हो जाई